अरे करिले गुहार सरदे भवानी के करिले गुहार सरदे भवानी के हम तो बुलबुल हई पानी के हमरा अमझर पंचायत सरपंच साहब जी पिंटू शर्मा जी के तरफ से 100 रुपया के बोहनी भइल बा। हालांकि बोहनी तो पहले ही भइल बा स्वागत में, लेकिन गीत संगीत के माध्यम से हाँ नचनिया तैयार बड़ू नैना जीता गइला के काम बा। फोन कर दहो दुकान घर द्वार छोड़ दुकान के मतलब कि शटर खोले और बबनी खोल जाए और श्रीकांतवा वाला कम नहीं खबी लड़का कहता है महतारी दुलरी बड़ी दुलरी बड़ी दुलरी दुलरी बड़ी दुलरी बड़ी दुलरी तुलसी काबिर के तू ही तर देलू तुलसी काबिर के महतारी तू ही तर देलू तुलसी कबीर के अरे बेटा रतना कोर के तू कबीर के बेटा रत्नाकर रत्नाकर कहनी हत नौजवान भाई कोनो कोनो ना समझ लो ये कि रत्नाकर के रहले रत्नाकर वाल्मीकि जी के पूर्व नाम रहे पिछला संस्कृत में जे पहला बार रामायण के रचना कईनी वाल्मीकि रामायण उनको से पहले हनुमान जी एगो रामायण लिखले रहले जेकर नाम रहे हनुमत रामायण वाल्मीकि जी रामायण लिखली वाल्मीकि जी के पूर्व नाम रहे रत्नाकर उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना ए महतारी तो तू जकरा के चाह गइलू ओकर इतिहास बन गई तू ही चाह गइलू तो खेसारी लाल भैंस पर चढ़े वाला आज फ्लाइट पर चढ़ता ए महतारी तू ही चाह गइलू तू ही चाह गइलू ए महतारी संतोष भैया तो प्रिया सुहानी जे हमने के विपक्ष में ना झूठ कहे बोल के बा हमने के विपक्ष में नाचत रही है प्रिया सुहानी दुगोला में 2025 में आज प्रिया सुहानी रातों रात वायरल हो गई महतारी चाहिए तो तोहरों के नैना वायरल कर दी है लगले लग जा अजीत भैया के कहीं निकले के बा अब भृगुनाथ भैया के भी स्वागत बा अरे तू ही तार देलू तुलसी काबिर के तू ही तार देलू तुलसी काबिर के आगे निकल जा ना आगे निकल जा अरे जगह बना लो तनी चिंगारी बाबू तनी जगह बना दो आओ आगे आ जा अरे बेटा हल चलो गुण बखानी के बेटा हल चलो गुण बखानी के
बुलबुल हई पानी हल चलो गुण बखानी के हम तो बुलबुल हई पानी के बेटा हल चलो गुण बखाने हम तो बुलबुल हई पानी बेटा हल चलो गुण बखाने के हम तो बुलबुल हाउ बाहर नचनिया बा साले माइक हटा दी हो जैसे अभी